सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। गुरुलोभिवंत महाराज की जय। तपस्वी रामराव बाबा की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। आज के आनंद की जय। सगुणा माओ। तो ई देवी भजन को सेवाभाया शशी कोडार खोळार माई पानीर थाळी, भाटार नगारा, काकरी झांज बजाई करतानी दरिया खोरा पण पचोळ मेरे वळो सावंत। तांडा वस्ती करतानी तालुका जिल्हारे ठिकाणी चलो गो। वसंतराव नाईके 11.5 साल महाराष्ट्र धुरा सांभाळे। हा, न्यायमंत्री करन बलराम नायक संसदेन गो, तरी समाजेन न्याय मळो कोनीच। कोनी, कोनी। अन वजी तमेन अन्याय पर पडे छो तम। हनु गोर शिकवाडी बरकारीच। हा, हा। हनु प्रत्येक संघटना बरकारीच। हा, तो कर्मचारी संघटना वाळा काई येर माई भागी छे भेन काई। छे, छे। पण एकच गोर शिकवाडी वाळा भागी छ की हम कत छा करतानी केरेच। दुसर संघटना एकी बरकाई नी, पिसा लेतानी कसं सोजावच। पण एक संघटना असा आपण गोर शिकवाडी काई बरकावती छ, समाजेर हिते सारू चालू छ। कारण हमारे चमका नाको रे छोरा जन्मन। हा, चमका मग आज मार गामे लेंगी स्पर्धाच 25-30 मंडळ जना आमेले ते। अन मन जो कोण मार हाते मुल हाईर, काई? निरीक्षक। निरीक्षक। लेंगीरो, लेंगी बोले वाळो छू। हा नी। तर मन निरीक्षक कर मेले ते। उ दुसरेर गळेम घालेन आयचून तम फक्त गाळी दोसो करतानी। हा नी। दुसर वात मन वत पतो लागो क लागो रातेन महाराज फसा नाको। कुणसो? माणिक महाराज। माणिक महाराज। कलाव फसा नाको महाराज। अन वरी देख्या कलागो मको वर तरी हजार लटच ऊंचो पुरो छ। वन तरी वन जरा काण सैन व्हे जाय। व्हे जाय। मको बुडो भोकनो छू, मन कना सैन व्हे मको 1000 लड़ी येतो। हा नी, भोकने भाकने मनक्यान सैन होच काय? वे नी, वे नी। वे नी। एर सारू के शाही शास्त्र 18 पुराण चार वेद। अब हा, हानु केवण लागच। न तो मार गंज अंगाडी ती, 87 ती। मारो गंज वसंतरावजी नाईक, मार गीताच, मार जेन गीता करन कचू सेवालाल महाराज, मार ज्ञानेश्वरी जेतालाल महाराज, पंचरत्न हरिपाठ जो कोण हमारे तपस्वी रामराव बाबाच, अन गोरूर जो कोण ग्रामगीता जेन कचू वसंतराव नाईक छ हमार। शाबास। जेन ग्रामगीता करतानी कच संत तुकडोदास महाराज। हा, हा। वो जो कोण वसंतराव नाईक रे गामेन सदारे सारू घणे रे आयो, करन भजन कच। मारो गण काली रे वाळे रे। ओ, उनागी आडी रे वाळे रे। मारो गण काली रे वाळे रे। ओ, उनागी आडी रे वाळे रे। मारो गण काली रे वाळे रे। ओ, उनागी आडी रे वाळे रे। मारो गण काली रे वाळे रे। ओ, उनागी आडी रे वाळे रे। गोरून आधारा। वा, वा, वा। वेला पडगे तार गोरू परा। गोरू संकट वेळे। घनघोर अंधेरा था प्रभात में। सेवालाल और नाईक श्री का लाल न होगा बंजारे के इतिहास में। वाह। हाँ। बकम देखे हम तुम। देखे, देखे। घनघोर अंधेरा था प्रभात में। हाँ। सेवालाल और नाईक श्री का लाल न होगा बंजारे के इतिहास में। वाह। तमेन जर देखेर विये, हा, तो आसो हीरा मन कती दखाय कोनी। कोनी। आसो संत हमनेन सेवा भाया सरीको संत, हा, अन नाईक साहेब सरीको नेता। नेता। अन ओंदुर बाद में विये जको। हा, हा। सेवादास महाराजेरे बाद विये जको। वा। होय, दी वात कणकणच आमेली छ। हा। हो। हा। जेरे बाद संत वो जेर नाम तपस्वी रामराव बाबा। बाबा। अन नाईक साहेबेर नंतर नेता हो जको संजय भाऊ राठोड। राठोड। बगम बलाई, हा। पण बलान पार करतो चालो। वा, वा। अन आज जेन, हा, नंगारा, बापू भाटारो नंगारा बनायो, हा, ये भी भाटारोच बनायो छ, बनायो। सिमेंटेरोच नंगारा छ वतई भी, हा, पोरान। हा, हा। सिमेंट धुड़ेरोच नंगारा छ, हा, ईटेरो, हा, पण नंगारा साईज देना कोण। हा नी। ओ, हा, हा। सेवा भाया वो बनायो, भाटार नंगारानो आवाज फोड़ो। आवाज फोड़ो। आणि भाटार नंगारा बनान दखाड़ दिनो। दखा। तम वळको, सारी वाते छ। हा। कारण भजन कसे? हा। ए, मारो। ए, तारे सारीको छेनी सूर्य। ए, तारे सारीको छेनी क्रांती सूर्य। अरे अबे आसो नेता कदाजी मळिया। ए, साई वेगो संकट वेळे। दी गामेर छ, येरो जिल, येरो भजन्या, येरो सोबती पुनान दासगो छ, छोरार जकोण डुकरोच करन, अन येरो जकोण जिल करी जकोण दुसरे लार चलो। थोडा खाव करन को दुबळे दुबळे साळे। थोडा खाव को तो दाळाच लागी अजून। पीदे चाब को काई हचन काई नको। अन दाळ मजबूत रहू पण दाळ वळकाणी कोनी है। हा, हा। ऊ तो येसुर वाटरो थो। काई वाटरो थो? येसुर, येसुर। येसुर वाटरो थो, पण नकली काई ऊ? दाळ। दाळ, मरच्या कळी तमेन माहिती चारे काय ते जकोण। हा, पील देचो बेटा। हा। हा, तो हमारो गण वेगो। जय वसंत, जय वसंत। चाले। Hello, hello, hello. चालची? जमच? हा, उच केरो छु। तमाती भारी डर लागे। लाउडस्पीकर सारी वाते आचो छ। कोनी काय? एक ए, कत चलो गो गोरमाटी तारो पाणी रो। हा, कुळ तारो रणी धणी। तमार कोई करता छे। छे। तमार कनेर, हा, जो आरक्षण छ, हा, खोसागो छ, वा, मालम छ, हा, हा। डोकरा को चट मतरो वत गोकुळ नगरी। नगरी। अन सासी हमार मतरो छ काई? हमार छोरा कोनी हो? हा। ए राजू? हा। कचो? उकाई रो, उकाई रो। एवढी घ्या तू, एवढी घ्या। एवढी घ्या। पुढे अंगा जो तू। हा। एक झालं। साफ साफ करतानी वो काढ लिए गोई। अरे साफ साफ करतानी वो काढ लिए गोई। दुखिया समाजेरो रवाली कोई छे। दर्शनी उंडो गोरी हाले वाली थानी रे। हा, साफ साफ करतानी वो काढले गे गोई। गोई। दुखिया समाजेर वाली कोई छे। छे। जेर दर छेनी उंडो ओर हालेवाळी थुणी रो। थुणी, थुणी। कुण छ तारो रणी धणी? हा बा। कत छ रे? हा, हा। कत छ? देख। खोरेर माई गाडी छ। हा। घणी डोकरा डोकरी की। हा, हा। ये हमार छोरी सारी की बोली। हा बा। तारी गाडी तो फस गई। काय को भिया तो? रिस बिस मत करेस रे बापू। कोण, कोण? तू कावत बेटो छी? बरोबर छ। हा? बरोबर छ। एक। सीताफळ बागेवाळो काई? गणीराम दगडू राठोड, सीताफळ बाग। ठीकच, बाग छ काय? का चार पाच झाड छ? हा, राठोड छ, म पालत्या छू, चव्हाण छू, करण केरो छू, मार सगा सेणच हुये नी वो। ठीकच, सीताफळ छ काय? का चार पाच झाड छ? मस्त झाड छ काय? पाच सहा? एक नंबरची पडतो। पण एक वात छ, पण तू वांदर वोन खाते कोनी वे पण। हा, हा। वांदरेर एक इमानदारी, सीताफळ अन रामफळ कनाई वांदर खाई। खाई। का की रामफळ छ तो रामेर नामेर छ, हा। अन सीताफळ छ तो सीता मातार छ। कारण दी वातेती बचरो छी तू। वा। न तो आंबा फांबान जनच खा जाव वांदर। हा, हा। दुसर वात, हा। रोजडा फोजडा आहे नी काई? हा, हा। खाव छ कोण? रोजडा खाई नी। हा, हा। वोन डुकरी खाई नी। हा। अन वोन खाद्यो तो मनक्या चोरीती खाय। हा, वा। खाय द। कारण भजन कसं? हा। एक झालो गो, माटी जावो बाळी रे। हा, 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 हा। कत रेगी रे तारी वतनदारी, कत गमागी तारी इमानदारी। लोई साधा को भेळ जाए पाणी, पाणी रे। राज करती जमात चावतो तो आपण। हा। समाजी। हा नी। पण गुन्हेगार जमात छ। हा नी। राज करती जमात चावतो तो। चावतो तो। हमाल छोरा को। हाव। उच कोनी, म 87 ती कार्यक्रम करू छू राजू। वा। जे वेळेस काशीनाथ नायक जीवतो र। हा। नेमका 96 म गोर शिकवाडीर वात र। र। जन मारो कार्यक्रम जो कोण वसंतराव नाईक महाविद्यालय पर केम, हा। नांदेडे प, सिडके म। हा। जन मन चार पाच वेळा काशीनाथ नायक बेसेन बलायो। हा। मन वेळ मळी कोनी। कोनी। देख मारा भाग्य। हा। मन वेळ, हा, मळी कोनी, गोर शिकवाडी जो कोण जोरे पाई। पाई। कोनी काई? हा, हा। गोर शिकवाडी वाळ, हा, जाग जाग जन सामका माता तांडे पर गोर शिकवाडी लिदे। लिदे। साळगे मैदानीर माई म हेतो तो। हा, हा। रुईगडीर माई म गोर शिकवाडीर माई हेतो तो। हेतो तो। गराश्यार वत, हा, कोनी? हा। पकम जाग जामेलो छू समजानु, हा, जत जत समाजेर कार्य भी। हा, हा। कारण कच, हा। भजनेरो कडव कच, वा। कत चलो गो बंजारा तारो पाणी रे। कुळ तारो रणी धणी। ए, वा। एक बहुजनेर कुंडा केरो छ। हाव नी देख। या, हाव। सांभळन ल। वा। एक बहुजनेरो कुंडा कच। हा। आपणे कनेरो। वा। हा। हा। सरकार कोणत्याही पक्षाचा असावा। असावा। पण कायदा भीमाचा। हा। सरकार कुठला बी हा, असावा। असेल। असेल। सरकार कुठला बी असेल। असेल। हा। पण कायदा भीमाचा। पण तम हम ई वात कनाई केवाळ छेनी। हा। हा, शेती कोणाची बी असावी। असावी। पण क्रांती वसंतराव नायकांची। ई जतेताणी तम केवाळ छेनी। हा, हा। वतेताणी काही भलो वेवाळो छेनी। छेनी, छेनी। हा, हा। मन केर छ, रोजगार कोठला बी असावा। असावा। पण रोजगार हमी योजना ही वसंतराव नायकांची। वा। जतेताणी तम हानू कोनी, हा, हा। वतेताणी तमार दिलेर काटा झडेवाळ छे। झडेनी, झडे। एरे सर्व आयचा हम। हा। नकळ भजन सांभळेन। हा, हा। आणि हम छोपोता घाऊ खान झाड जायन कोनी आयचा। कोनी। ए हरा, हा। के सर्व आयची। हा। याचसाठी केला अट्टाहास। अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। वा। कतेक ताणी करेवाळो छी लोकूर चाकरी तू। वा, वा। कतेक ताणी पाणी भरी छी तू। देख। कतेक ताणी लोकूर धोर्या वटाई छी। हाव रे। कत चलो गो बंजारा तारो पाणी रो। हा, कुळ तारो रणी धणी। छोरी छारी केरी याडी दलकारेवाळो कतेती ला याडी। ल्या, हा। बेटा, हा। मास्तर मारे शिवाय हा। कनाई छोरा शिकेवाळो छे। मास्तर झोळीम घालन जर हलाय तो छोरा घर रे जावच। छोरा घर रे जावच, घर। ढोरू माई, ढोरू माई। हा। अन मास्तर जर धाक दरबड देन शिकायो, हा, तो छोरा बेल्ट पकडे सही रे नी। रे नी। तो समाजेर जतरा कलाकार बी। हा। हा। हा नी। जर तमेन हमेन जर हमार नायक आणि गायक, हा। ये जर तांडेर जे नायक आणि गायक। आणि जतरा अधिकारीच हमार तांडेर ज्येष्ठ वरिष्ठ, हा। ये आणि गायक जर सुदे वेगे नी, हा, तो तांडा सदरेन काही वेळ लागे नी। हा, वा। पण हमार गायक फिसकरेच, हा। पण नायक ठीक छ बा। ठीक। अब नायकेर गामेम छा, कुणवेला करिये भांडकुन खाली। आणि के दे महाराज, तू नेम का जाय, तून काही कळ? काही कळ। तो हमारे नीलेश चव्हाण ओर समुदी 11 रुपया, सेवादास, हा, देवीदास गबरू चव्हाण ओर सामुती 11 रुपया, गोपीचंद प्रभु राठोड नायक ओर सामुती 11 रुपया, विजय चव्हाण माजी सरपंच ओर सामुती 101 रुपया, प्रकाश गबरू चव्हाण ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट मळे। धन्यवाद। सेवाभाया जगज्जननी जगदंबा उंदुरे करते। धन्यवाद। बेटा, मन लकणो घणो छेनी, एकाद मा चुकमुक जायो, तू आज मार कनेश या तो जो मारे आडीर देवर। ई सीताफळेर वेगी। सीताफळेर वेगी नी। हाव काई? हाव रे। हा, के दिनो जनाज नी रे। कनीराम दगडू राठोड 51 के दिनो जना, तोन ध्यान छेनी। बेन ठीक छ। ई काई छ रे हरी सिंग? हा, हरिकिशन जाधव, स्वच्छता समिती अध्यक्ष उंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट मळे। धन्यवाद। सेवाभाया जगज्जननी जगदंबा उंदूर करते। धन्यवाद। हा, नितेश संजय जाधव, इंजिनियर, कोनी काई? म्हणजे काईच बाप? उपसरपंच उंदूर सामुती, हा, रवी राठोड, हा, उपसरपंच सामुती 101 आणि रवी राठोड सामुती 11। ए छोरा, तर तू यादी करन ला रे बा, मार वेळ मत खो रे धणियो। हा, तोन रिसपीस काई मत I the. हा, उच केरो छु। मन 3 घंटा काई के तो दर। अरे सारू के। एक माटी तारो पाणी रे। तारो पाणी रे। तारो। एक दग मागे तो गोरूर करता। चलगे तार गोरूर करता, तार तो कोणाचा तर किस्मत काट पत्ता। ए, हाते अधिकार लियो गोरूरी। अरे कदा चालो गो। ए, गोरूर करता गामेम मत रबाव हमेन। गामेम रबायर छेनी। छेनी। एक जणी समाज रोडे पर उतरे शिवाय, हा, हा। ये समाजेर कार्य सिद्धि लागे वाळो छे। लागे। ई समाज कनाई आंगा आये वाळो छेनी। छेनी। जते ताणी हम रोडे पर उतरानी। हा, देखे हम आज 3 वर्षेर बाद, हा। गंगाखेडेर नंदीर माई जकोण कुंडा गाडीती पडगे, पडगे। पण आरक्षणे सारू पडे करतानी वो लोक लखन दिने। लखन। वो लोक हा, लखन। लखन दिने। दिने। कबा हमने आरक्षण चावच, 16% आरक्षण चावच। हा, हा। एर सारू वंजारा वगैरे जतरा काही लोक छ, हा, हा। मराठावाळ। वा। 16 मांगे, 16। तमार जकोण 1.5% आरक्षण छ, हा। तमार कुही भा समाजेरो, वा। तमाम अखिल भारतीय बंजारा समाजेन केरो छु। हा। ये हमार यूट्यूब चॅनल द्वारा केरो छु, हा, हा। तमाम हमारे 14 कोटी बंजारान केरो छु, कजना तमार विय कुंभा, एकन दियेती कनाई भरती वेवाळ छे तमार। छेनी, छेनी। एकन दियेती हा, भरती भरती वेवाळ छेनी। हा। चार पाच आमदार येती। हा। कोनी काई? वा। अरे सात आठ एक आमदार छ रे। दी तीन एक जकोण कर्नाटकेर छ, दी चार, दी तीन एक जकोण, तीन जकोण एर छ, तेलंगाणार छ, तेलंगाणा। अन छो आतेर छ, एर माई तीन जकोण विधान परिषदेवाळ छ। हा। तीन तो, हा, विधान परिषदेवाळ छ। छ, छ। अन तीज मनक्या निवडेन आवडे छ। हा। काही होळच तमारो। हा रे। तमारो काही भी। काही भी। तमेन कतरा चावते ते? देख। 78 चावते ते। हा। ये महाराष्ट्र मात्रा बंजारा छ। वा। पण एम तमारो दुर्दैव छ। कमीत कमी तमेन 55 लागच। हा। जन तमारो कशी तरी आंग झंडा जाय, जाय। किंवा कागज सरके, कागज सरके वाळो, हा, छेनी, एर सारू भजन कच। हा, हा। एक ताणी हम काई करेवाळ छेनी। वते ताणी हमार तांडावाळ, ये तांडेवाळ तरी ठीक छ बा, पण कती कती तांडा देखाचा। हाव। जायेन रोड छेनी, जायेन रोड छेनी। हाव। एवढी कोण एरमाई जावाचा, काई काई बिडेर भाग जावाचा। तो सासी सोगन, 2-2-3-3 किलोमीटर गाडी आवडा आवडा भाटा पर्यंत चालच, गाडी घसरच, भाटाला लागच। लागच। हमार बाबूलालजी महाराज, हा। ये भी तमारा घणे वेळा आमेलो छ। हा। तमारो चाहतो मन क्या छु। हा। हमारो माणिक महाराज सुद्धा तमार गामे आमेलो छ, अनिल वगैरे जत्रा काई आये भी है। हा। तो वसे हमार कनेर आणि मत सुद्धा तमार कनेरो।